क्या बात है। चलो बहुत धन्यवाद। एक बार फिर से जुड़ाव जोहार बैंड के साथ मिस्टर इग्नेश कुमार जी कर खूबसूरत आवाज के साथ। धन्यवाद। धन्यवाद। अभी चलो शुरुआत है तो हमके लागेला माय माटी संस्कृति की ओर जाए के चाहिए। एकाध गीत हम सुनाब, ओकर बाद आपने कर तहलका वाला डांस वाला गीत भी बाजी। चूंकि ये वीर बिरसा कर माटी कर बांधू ग्रामवासी की ओर से एक और माटी वाला गीत हो चाहे माँ माटी कर पारंपरिक संस्कृति वाला गीत। चूंकि हमारे संस्कृति सभ्यता आपन छाप आपन पहचान के बचा के रखे के जिया है। बोले चूंकि कौन सा काट के ढोलकी के बाजी और कौन सा बांस कर बांसुरी बाजी, ये गीत प्रसंग दर्शाई। बहुत दिन हो गए लग जोहार बैंड कर फिगरिंग तले ये गीत प्रस्तुत। कहठरा के ठके ओ हो ये पचपन परगनिया राग पुरबैया के कहीं नाम रहे वही राग से प्रस्तुति है गीत। क्या महत्व है हमारे कर बांसुरी का, मादर का, संस्कृति का, भाषा का, वह महत्व कर बताया लगा है। कहठरा के ठके ढोला के बानली रे कला रे कला हिरनी मेरी गा कर छला रे कला हिरनी मेरी गा कर छला रे कला। कहठरा के ठके कहठरा के ठके ढोला के बानली रे कला रे कला हिरनी मेरी गा कर चला हिरनी मेरी गा कर चला रे कला। बहुत सुंदर।